एक गीत बहुत प्रसिद्ध है, कलो भलो रजपूत कहीतो। मैं आपने कई बार निवेदन कियो कि डिंगल गीतां ने समझण ने कारणे और अर्थ गांभीर्य ने समझण ने कारणे आपां ने वां में समाहित घटना ने समझणी पड़सी। जद आपां वो समाहित घटना ने पढ़ांला, समझांला, तो वो गीत रो जकी मार्मिकता आपां ने समझ में आवेला, आपां रो हृदय गदगद हो जावेलो, गुमेज ऊं भर जावेलो। हर डिंगल गीत में एक घटना समाहित है। वो कवि अद्भुत प्रतिभा रा धणी हा, वो घटनावां रा प्रत्यक्षदर्शी हा, समकालीन हा, तो वो निष्पक्ष रूप में वर्णन कियो। एक डिंगल गीत मैं आप ऊं साझा कर रियो हूँ, हालांकि गीत बहुत प्रसिद्ध है, कलो भलो रजपूत कहीतो। गीत है महाकवि पृथ्वीराज जी राठौड़ रो। मैं गीत री पृष्ठभूमि थोड़ी आपने बताऊं कि सिवाणा रा शासक, वो सिवाणो जके ने सोम बसायो, सोमियाणे सिवाणो होयो, चौहान महान पराक्रमी वीर होया, सातल और सोम, वां रो बैठणो। बाद में उठे रो शासक, जद सिवाणा री सत्ता बदली, दूसरा शासक होया, जद मालदेव जी सिवाणे ने हस्तगत करण का हमलो कियो, तो उठे रो जको शासक हो डूंगर, वो लारली गली दौड़ गयो। तो सिवाणे रो किलो बड़ो मायूस होयो, उन्हें मैणी लागी, क्योंकि वो तो वीरां रे बैठण री जगह ही। जद उठे रा शासक कल्लाजी रायमलोत बणिया, कलो आपरे समय रो महान सूरवीर होयो, महान सपूत होयो, महान साहसी होयो, बात रो धणी होयो, मरट आळो आदमी हो। जद जोधपुर रा मोटा राजा उदय सिंह आपरी बेटी मानबाई री शादी अकबर रे साथे करण नी तेवड़ी, तो उन जो पुरजोर कोई विरोध कियो, जबरदस्त कोई विरोध कियो, तो वो कल्लाजी रायमलोत कियो, लेकिन वांरी बात चली नी। अकबर ने जद ई बात रो पतो लागो तो बड़ो रिसायो। दूसरी जकी घटना अकबर रे दरबार में आ घटी कि बूंदी रा हाडा भोज सुरजनोत, भोज सुरजनोत भी आपरे समय रो बड़ो स्वाभिमानी आदमी होयो। हाडे दियो कटारी हाथ, मैं एक दिन और आप ऊं आ घटना साझा करूँला। वो भी गीत बड़ो ऐतिहासिक गीत है। तो भोज री बेटी बड़ी सुंदर ही, अनध्य सुंदरी। जद अकबर ने ई बात रो पतो लागो तो अकबर कह्यो कि भाई भोज, थारी बेटी री शादी म्हारे साथे कर दे। भोज तो स्वाभिमानी और बूंदी रे हाडां री संधि भी थी कि मुगलां रे साथे कोई संबंध, वैवाहिक संबंध स्थापित नी किया जावेला, घोड़ां ने मुगलां रा दाग नी लगाया जावेला और झंडे नीचे नी भेजा जावेला। बड़ा घणा ही स्वाभिमानी भरियोड़ी संधि थी वा। अकबर स्वीकारी उण संधि ने। तो भोज तो बटाक देणे कह्यो, साहब, म्हारी बेटी री तो सगाई कियोड़ी है और राजपूत री बेटी री एक री सगाई होवे, तो किण साथे कियोड़ी है? अकबर पूछ्यो। तो भरिए दरबार में जका मोटा मोटा हिंदुस्तान रा वीर भेळा, क्षत्रिय वीर भेळा, शासक भेळा, ठाकर भेळा, और हेंगां रे गाबड़ा नीचे हो गया, नसां नीचे हो गई, कोणी नस ऊंची नी करी। उन्हें और लाग्यो कि कठे भोज म्हारा नाम लेर अकबर री दृष्टि में म्हाने और कोप भाजन नी बणा दे। उण टेम जिण वीर आपरी मूछां रे बट दियो, वो कल्लो रायमलोत, वो आपरी मूछां रे बट दियो भोज रे सामो जोर। तो कह्यो साहब, कल्ले रायमलोत साथे कियोड़ी। तो अकबर कह्यो, भाई कल्ला, सगाई छोड़ दे। क्यों? और बच्ची थारे योग्य नी, म्हारे योग्य है। कल्ले कह्यो, सर, राजपूत री मांग तो मरणे रे बाद में नी छूटे। मैं तो जीवतो बैठो हूँ, मांग कियां छोड़ सकूँ मैं? विवाद बढ़ियो और कल्लो विद्रोही होयो, सिवाणे आयो, लड़ाई री तैयारी हुई, अकबर री फौज आई। कल्लो जी महान वीरता प्रदर्शन कर जुझार होया। केवे कि वांरो सिर कट गयो और फिर भी धड़ जूझती रही। बस बाद में पोलियो नाई वो गढ़ रो भेद दियो। कल्लाजी री जकी लड़ाई हुई, इण लड़ाई में दो और ऐतिहासिक वीर बहुत प्रसिद्ध है। एक तो गोविंद दास भायल, जो चौहान राजपूत हो, और एक शंकर जी लालस जोड़िया रा। भोज तो भाखरा में मुगलां री सेना हूँ मुकाबलो कियो, लड़ियो। एक कवि गोविंददास रे गीत में केवे कि गोविंद बोलियो तरवार भुजां गह, अरिदल मोड़ा आया, कोट तणी तो लाज कल्ला ने भाखर मूझ भोळाया। तो भाखरा में उण अकबर री सेना रो अदम्य साहस रे साथ मुकाबलो कर और आपरे धणी हूँ पहला स्वर्ग पूगो। और दूसरा हा जोड़िया रा लाल शंकर जी, जका अकबर री जकी गजारोही सेना ही, वो गजारोही सेना रो पहला मुकाबलो कियो, गढ़ री दरवाजो पहला तोड़ण नी दियो। और कवियां कह्यो कि शंकर या सुंडाल हथाली तेज लहरा, लालस वरण लंकाल, गढ़पत आगे गोदवत, शंकरी या सुंडाल, हाथाली तेजल हरा। वो कटारी हूँ हाथियां रो छेदन कियो। शंकरी या सुंडाल, हाथाली तेजल हरा, लालस वरण लंकाल, गढ़पत आगे गोदवत। बड़े अदम्य साहस रे साथ वे महान सूरमा लड़िया। कालोजी ने जिणगत लड़ता देखिया तो कवियां लिखियो है कि वो माथो पड़ गयो, तो माथो धड़ ने बोकार रियो, धड़ माथे ने बोकार री। के धड़ पड़ियो नाचत खगधारा, उतबंग जय जय उच्चरे, अर रुंड पड़ियो राचत खगधारा, तो उतबंग धन धन उच्चरे। एड़ा महान वीर होया। जद कले ने लड़ता समता देखियो तो किले रे मानवीकरण करता ही कवि कह्यो कि किलो अणखलो यूं कहे न लड़ कल्ला राठौड़, मोसिर मैणी उतरे न तोसिर बंधे मोड़। किलो अणखलो यूं कहे लड़ कल्ला राठौड़, मोसिर मैणी उतरे तोसिर बंधे मोड़। दूसरे कवियां कह्यो कि कल्लो हला पर कोपियो न ढालां पाथर ढाण, पाथर मुगलां पाड़िया, राज कल्ला रढराण। कवियां उण राजपूतां ने भी रंग दिया, जका कल्लाजी रे साथे कांधे हूँ कांधे लड़ाई भिड़िया। के छकिया घावां सामछड़ बकिया भड़ उतबंग, अर अंग हूंचकिया अणखले ऊ रजपूतां ने रंग। केवे के कल्लोजी लड़ण हूँ पहला दो आदमियों हूँ मिलिया। आ किंवदंती, हालांकि इतिहास में तो बात रो उल्लेख नहीं मिले, लेकिन लोक श्रुति, लोक परंपरा में आ किंवदंती मिले कि एक तो बड़दरा रा जका आसिया दूदाजी है, वां हूँ मिलिया और वां ने कह्यो कि भाई, चूंकि वांरो नानाणो तो वे दूदाजी ने मामा कहता, तो कि मामा जी म्हारा मरसिया सुणाओ। अरे कि भाई मरसिया तो मरणे रे बाद में होवे, कोई जीवते रे मरसिया थोड़ा ही होवे। वां कहे जिण गत थे म्हारा मरसिया बणावोला, म्हारी वीरता रो जिण गत वर्णन करोला, मैं उणी गत वीरता रो प्रदर्शन कर, मैं रणांगण में वीर गति प्राप्त करूँगा। कहे अरे भाई थारी उम्र हजारी करेगा, नहीं, गाल और थाप रे बीच में हमें छेती नहीं है, मौत रे और म्हारे बीच में हमें कोई छेती नहीं है। मौत चकारा काट री है और म्हारी मौत तो मैं आयोड़ी है, या तो मैं ई पार या ऊ पार। तो कहे दूदाजी 20 झड़ उलट कुंडलिया लिखिया, जो महात्मा ईश्वरदास जी हाला झाला रा कुंडलिया लिखिया, उणी गत दूदाजी झड़ उलट कुंडलिया लिखिया। एक उण महान कवि री रचना, उण महान नायक माथे एक उदाहरण मैं आपने देऊं के मात पखी बीजड़ लखो न दादो मालस लख, कलो भलो गायड़ करे बिहूं पखां छळ रख। तो छळ सबळ आवरे दीपियो 76, हेवे अकबर कहे यंगंजी जोध हरम। कलो गंगेव हर हवो अचड़ा करण, पिता पखी माल दे मात पखी लाख मण। उण महान नायक रा जको उण रचना में ओटीपो वर्णन कियो कवि, अद्भुत वर्णन कियो। दूसरो कहे कि महाकवि पृथ्वीराज जी राठौड़ जो बीकानेर हूँ मिलिया और वां ने कह्या, वां रे पग में काका लागता के काका जी म्हारा मरसिया सुणाओ। अरे भाई, के मरसिया कोई, मैं थारा थोड़ा ही कहूँ, मैं तो थारी वीरता रो वर्णन करूँ, थारी कीर्ति रो वर्णन करूँ। वो कहे नहीं, म्हारी तो मौत चकारा काट री है, अब या तो ई पार या वे पार, तो म्हारो जिण गत आप पछे भी वर्णन तो करो नी, तो पहले ही मने सुणाओ तो म्हारो हृदय प्रफुल्लित हो जावे, गदगद हो जावे। तो कहे पृथ्वीराज जी 14 दूहलां रो एक गीत कहे, और गीत कई है, इतिहास रो साक्षात दस्तावेज है, वीरता रो साक्षात दस्तावेज है। कवि लिखे कि जिण गत कले हूँ पूर्ववर्ती जका महान सूरमा होया, दूदा, तिलोकसी, भोजराज, खेमाल भाटी, पताई रावल, अचलो तिलोकसी कछावा, मतलब जका जका भोज भाटी, उणां रो हेंगां रो बड़ो रूपाळो वर्णन करता कवि लिखे, वो गीत मैं आप संक्षिप्त में साझा कर रह्यो हूँ। के बळ चढ़ बोलियो पतसाह वदीतो, मान मंडोवर राख मलीतो, जण जमवार लगे जस जीतो, तो कलो भलो रजपूत कहीतो। के पुलिया दळ पाधर पतसाहे, साहादरी खम बीड़ो साहे, बदिया वचन जिके निर्वाहे, गढ़ समियाण कलो पिड़ गाहे, थळ गांगरण तळेटी थाणो, राज अगराज करे रीसाणो, कड़वा वचन कहे कलियाणो, सिर पड़िया पलटे समियाणो। टूट छमच्छर वर्ष तियाळे, वेद पड़्यो धर खेत विचाळे, ऊदो राव दुरंग उथाळे, राय मलोत दुरंग रुखाळे। किण भांत रुखाळे? के जिम रावळ दूदो जेसाणे, निहसे चुंड राव नागाणे, सातल सोम मुआ समियाणे, कीनो मरण जिसो कलियाणे, पाबेगढ़ जूझार पताई, सख जैमल चित्तौड़ सवाई, लाख भड़ां सिर मांड लड़ाई, बाघ हरो रहियो वरदाई। के धरपत कानड़ मुओ जालंधर, थाट बिडार हमो रणथंभर, अंग तिणलाज अणखला ऊपर, कलियो जूझ मुओ गज केहर। अणखलो सिवाणे किले रो नाम है अणखलो, जो जोधपुर रो मोरधज है, ज्यां जैसलमेर रो गौरहर है, उणी भांत सिवाणे किले रो नाम अणखलो है। तो अचल तिलोक सिंह रण आगे, जुड़ी गांगरण मुणछण जागे, लाजत केवड़ गंबर लागे, खेड़ नरेश वागियो खागे। हाथी सिंह हर बाण हटालो, कान गांगरण मांझी कालो, आबू सजद मुओ अड़सालो, और समियो ते सु पखालो। के बिड भोजराज मुओ बीकाणे, पाटण अर्जन जैम प्रमाणे, बरसलपुर खेमाल बखाणे, साको जैम कलो समियाणे, नहर मैयल पोल निरोहे, सहियो सोम मंडोहर सोहे, अर लोदर वे भोज मुओ चढ़ लोहे, सिर कल्याण कला अमृत सोहे। भाकर सिंह जिसा भोपाला, माची कले गढ़ ऊपर माला, राव आव कहतो रवताला, कर्ण नरह मुओ किरमाला। के सूजा हरा डांखिया साबळ, चावो मुओ अणकला निहचळ, दीठो काळ कोपियो अरिदळ, चढ़ियो गढ़ां जूझुआ चळचळ। के मरण कला मंडोवर मावे, चावो रावां बोल चढ़ावे, रवि शशि हर लग नाम रहावे, इंद्र सभा मंझ चढ़ आवे, कलो भलो रजपूत कहीतो। उण महान सूरमावां रे चरणां में वंदन, उण महान कवियां रे चरणां में वंदन, जिणां एड़ी ऐतिहासिक घटनावां रो सजोर वर्णन कियो और उण महान नायकां रे चारू चरित्र ने चित्रांकन कर अमर कर दियो। इण गीत में एक एक महान सूरवीर हुआ, भले ही भोज भाटी हुए, भले ही भोज रूपावत हुए, भले ही खेमाल भाटी हुए, भले ही दूदो तिलोक सिंह भाटी हुए, भले ही अचल तिलोक सिंह कछावा हुए, भले ही भोपत सिंह हुए, भले ही भाकर सिंह हुए, जिका जिका महान सूरवीर होया, भले हमीर हुए, भले कानड़ हुए, और हेंगां रो पृथ्वीराज जी, क्योंकि जिणगत वे वीर आपरी मातृभूमि रे वास्ते, धर्म रे वास्ते, धरा रे वास्ते जूझ रणांगण में वीरगति प्राप्त करी, उणी गत वो महान सूरमावां कले उण महान सूरमावां रो अनुसरण करता थका रणांगण में वीरता प्राप्त कर आपरी बात ने अखी राखी, अमर राखी। एड़ा ही नर रतन अमर रेवे। सादर नमन।